रोहित शर्मा आउट। रोहित शर्मा आउट। की खुशी चौधरी आउट की खुशी लाने छी धमके देखिले तू इनानी सुने जय जगन्नाथ सांग मैंने गुड मॉर्निंग आशा अच्छे आपण मैंने बहुत भल थे मोर गोटे नुआ फ्रेश ब्लॉग आपको स्वागत जनाऊँ बर्तमान आज सोमवार बर्तमान तो मुझे सका जाई नी बर्तमान ए 7टा बाहर डे सीट पिला आने पलैबे ना टाइम मैंने चली बर्तमान पपन भी आसिक पहुँचला छिड़ा तो मुझे बाहर डे सीट पिला आने मतलब सका ड्यूटी नहीं 7टा स्टार्ट हो पिला आना देखा कौन हिसाब से तो आज विवेकानंद पिला रिहर्सल काली तो फंक्शन अच्छी देखा आज केमती कौन हो सब बर्तमान डे सीट पिला पहुँचल ना कौन पिला गोटे पर गोटे खाली होती सर कि जिते पिला भर बही ओ गाड़ी सीट 16-17 बसते 25 घंटे 25 घंटा आसती ये आज रिहर्सल ना विवेकानंद रिहर्सल बैटरी आमर आउट आइले डबल बैटरी इनका बैटरी हजी ये डबल बैटरी ये डबल बैटरी चलो जा बर्तमान भर को पिला गोटे बढ़िया जिनसा ना हाँ स्विमिंग पूल नाच गाधेला बेला लगुत हाँ पानी पटे भाजवा जरी कर पा पकईदे भितर सांग बर्तमान आई कलेज स्कूल पिला छाड़ा अल्प पिला से बाट नहीं पड़े तो 5टा पिला आसते कलेज स्कूल ब्रांच रू तो माई आमर से पिला काली जो आम फंक्शन बर्तमान गीत गाइबा टकटा कहूँ कौन बर्तमान जाऊँ डे सीट पिला छाड़ा ब्यान तो फुल टाक देखी फुल टाक कहीं उठी गलु पलू तुम गाड़ी गुड़ा रखीदे से आमर 11 तो जार सेल्फ पिन सका कटिगला से रिपेयरिंग हाँपाई आटा आज आइल संडे हम आज आइल संडे हम देखिए कौन हो आगे काली फंक्शन पिला एंकरिंग प्रस्तुत होते डांसर आ पिला मैंने भर्ती कर सार बस समस्त फाइनाली रिहर्सल बर्तमान पिला छाड़ी आइले आमको भाई पठेदेले शहीद नगर आउ सत्यनगर भी जीवु हेड ऑफिस मो भगवान सर रंजन सर 3 जन जीवु आज घर गला भाव 3टा 4टा हम लगुच देखिया केटा हो घर गला बेलू बर्तमान तो एना बाहर टाइम है गोटे बाहर चुना जाए देखिए कौन हो आगे जमी आम 3टा हो बर्तमान तो भोक तो जोर है किंतु घर जाकि गाधे गाधे खाइबा तो सार आमर बिरियानी आने बिरियानी आनला देखिए कौन हो आगे घर कौन लगू तो 3:30 गाधे खाइल 3:10 है आमर आहरी कम सरीन चलती शहीद नगर किसी कंप्यूटर जिनस आसला आउ हेड ऑफिस किसी बुक आसला खाइबा हम तो आइला भेज बिरियानी पलि बिरियानी खाइबा खाई शोबा तापरे सन्ध्या हम तो 11टा जाइए ग्यारेज कम हाँपाई सेल्फ पिनन से तो संडे काली कम हो पारानी आज कम हाँपाई कम सारे कल करेंगे सला पता नहीं आसो चल जा खाई रेस्ट ना देखिए सन्ध्या कौन प्लान अच्छे सांग मैंने कल तो आम मो मार्केट जाइनी मुझे पड़ी सन्ध्या 7टा करी कि पूजा तो मार्केट जाई आनी ब्लाक कलर आगुरी तो आप देखिए से फेरी दी ये आनी आईटा भी भल लगे चलो आज उत्पात मत कौन
ସେଟା ଖାଲି ଉତ୍ପାଦ ମାମା ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଶୋଇକି ଉଠିଲା ପରେ ତ ଏବେ ଆଇଚରି ହାଟକୁ। ଆଜି ଯେହେତୁ ସୋମବାର ଆମର ଏଇଟା ଲିଙ୍ଗରାଜ ହାଟ ଆଉ ପଛଟା ଲିଙ୍ଗରାଜ ମନ୍ଦିର ଏଇଟା ଆମର ଲିଙ୍ଗରାଜ ହାଟ ଆଉ ଯେ ହାଟ ଟିକେ ଅଳ୍ପ ପରିବା ନେବା କାଲି ତ ମଙ୍ଗଳବାରରେ ଆଜି କାଲି ପାଇଁ କ'ଣ କିଣା ହେବ ତାପରେ ଗ୍ୟାରେଜ ଯିବା ଗାଡ଼ି ତ ରେଡ଼ି ହେଇନି ରେଡ଼ି ହେଲା ପରେ ଫୋନ୍ କରିବେ ଫୋନ୍ କଲେ ବାହାରିବା ତାପରେ ଆଉ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ହାଟରୁ ପଳେଇଲୁ ହେଲା ପରେ ତ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଷ୍ଟେଟ୍ର ଲାଇଟ୍ ଟେଷ୍ଟ ଚାଲିଥିଲା ନା କ'ଣ ବୁବେଇ ଲାଇଟ୍ ଟେଷ୍ଟିଂ ହେଇଗଲା ପୁରା ଝଲମଲ ଜଳୁଛି ଏଡ଼େ ତାପରେ ଯେଉଁ ଏଲୋ ବ୍ୟାଣ୍ଡଟା ଦେଇଥିଲୁ ଗ୍ୟାରେଜରେ ତାକୁ ଯିବୁ ନେଇକି ଆସିବୁ ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଏଇଠି ଲିଜା ଉତ୍ପାତ ଦେଉ ଦେଖ ଉଇ ବାଡ଼େଇବି ହଁ ଇଏ ଆମର ବିଷ୍ଣୁ ସେ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ହଷ୍ଟେଲ ପିଲା ତମ ଭଣଜା କାମ ପପୁନ ଭଣଜା ବା ଏ ପପୁନ ଭଣଜା ନା ତମ ନାଁ କ'ଣ ବିଷ୍ଣୁ ନୁହଁ ବିଶ୍ଵ ଆଉ ବିଶ୍ଵ ଆଉ ବିଶ୍ଵ ଭିତରେ ସାନୁ ତମ ନାଁ କ'ଣ ଜେଲୁ ଜେଲୁ ହେଇଛ କି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେ ଆମ ସହିତ ମିଶିଲେ ରେଡ଼ି ହେଇଯିବ ଟେନସନ୍ ନାହିଁ ବିଶ୍ଵ ଇଏ ତ ସବୁଠୁ ବଦମାସ ଆଉ ହଉ କାଲି ଦେଖିବା କେମିତି ମଜା ଏନ୍ଜୟ ହେଉଛି ନା ଆମର ଗାଡ଼ି ରେଡ଼େ ଆମ ସରୋଜ ଆମେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଲେ ତମେ ଗାଡ଼ିଟା ନେଇଯାଅ ଆଉ ଟାଇମ୍ ଦେଖନ୍ତୁ କେଉଁ ଟାଇମ୍ରେ ଆସିକି ଗାଡ଼ି ନେଉଛି 9ଟା ହେଲାଣି ହାଟକୁ ଯାଇକି ଆସିଲା ପରେ ଆସିକି ଗାଡ଼ିଟା ନେଉଛି ଆଜି ଘରୁ ଗଲା ବି 9:30 ହେବ ଆଉ 9:30 10ଟା ଆଉ ଆଗରେ ମୋ ନାଁଟା ବି ଲେଖିଛି ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ସୂରିଆ ପିଲାମାନେ ଆମର ଦେଖୁଛନ୍ତି IPL କାହା ଚାଲିଛି ରୋହିତ ଶର୍ମା ଆଉଟ୍ ରୋହିତ ଶର୍ମା କି ଆଉଟ୍ ଖୁସି 14 ଆଉଟ୍ କି ଖୁସି ହଁ ଦେଖିନି ମ୍ୟାଚ୍ ସାନ ପିଲା ଭଳିଆ ବଇଛି ଆଉ କି ଖୁସିରେ ଦୌଡୁଛି IPL ହଉ ଦେଖ ଏନ୍ଜୟ କର ପିଲା ବାର୍ଥଡେରେ ଫସିଗଲା ଦେଖୁନ ତେଲ ସରିଗଲା ଏ ପିଲା ତ ଚିହ୍ନିଥିବା କାଲି ଯାହାର ବାର୍ଥଡେ ଥିଲା ଆଜି ବି ଯାହାର ବାର୍ଥଡେ କ'ଣ କରିବେ ଭିତରେ ପିଲାଟା ଏଇଟା କାହା ଗାଡ଼ି ମାଗିକି ନେଇକି ଫସିଗଲୁ ବାର୍ଥଡେରେ ବାର୍ଥଡେରେ ପିଲାଟା ଫସିଗଲା ରେ ଫୁଙ୍କି ଦଉନି ଟିକେ ଶୁଖି ଯାଇଛି ଆରେ ଏଡ଼େ ଡରା କହିଲେ ପ୍ରାଗି ପୁରା ଫୁଲ ଅଛି କାକୁଡ଼ି ପିଆଜ ବାଇଗଣ ଟମାଟୋ ଏଇଟା ତରକାରୀ ପନିର ଏଇଟା ଭୋଜିରୁ ଗୋଟେ ଆସିଥିଲା ପନିର ଖାଇକି ଉଠିଲି ଚାଲ ଯିବା ଶୋଇବା ଫୋନ୍ ଦେଖା କାଲି ନୂଆ ବ୍ଲଗ୍ରେ କାଲି ତ ଆମର ବିବେକାନନ୍ଦ ସ୍କୁଲ ଫଙ୍କସନ୍ ତାପରେ ଜାଭିୟର ବି ସ୍କୁଲ ପିଲାଙ୍କର ଅଛି କ୍ଲାସ୍ ଅଛି ଆଉ କାଲି ତ ଦିନ ପୁରା ଟାଇମ୍ ମିଳିବନି ପୁରା ଫୁଲ୍ ପ୍ୟାକ୍ କାମ କାଲି ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଆଉ ଚାଲ ଯିବା ଶୋଇବା ବାଏ ବାଏ ଟାଟା ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ବାଏ ବାଏ